ਮੈਨੂੰ ਹੁਕਮ ਹੋਇਆ ਕਿ ਮੈਂ ਆਪ ਜੀ ਦੀ ਸੇਵਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਧਾਰਮਿਕ ਗੀਤ ਪੇਸ਼ ਕਰਾਂ। ਉਹ ਧਾਰਮਿਕ ਗੀਤ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਲੱਗਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਸੁਣ ਦੀ ਕਿਰਪਾ ਕਰਨੀ। सतगुरु की बाणी जो भगत रंगनावी गुड़ियो हर सतगुरु की बाणी चार बिना गाने लानी तेरे हाथ लिया मारे लानी चार बिना गाने लानी तेरे हाथ लिया मारे लानी मेरे हो गई कल लानी जब फिर मुझे जा जिंदगी